तेरा काम ए कोनी होया के? बेरा ना, सारा दिन लागी रहे। काम तो हो गया, दूध धरणा रहता, बताओ के कहो थे? के बात, क्यां तै उदास हो रहे हो? आसंग कोनी के थारी? आसंग नै के मेरा हाड पाट रहा है, ठीक सूं। ठीक सै तो फेर जाओ काम पै, टिप्पण तैयार कर राख्या थारा। अरे टिप्पण तो मैं कित लेके जाऊं मैं? क्यां तै, के हो गया? के बताऊं, मिल में काम चल रहा है कति कम। अच्छा। हाँ। वो जावैं तो अपणा पड़ोस आले तेरे गेल जाया करदे वो। जावां तो सही, पर जवान बाळकां का काम रह गया, ठेकेदार क्यां राखै था इस उम्र में? या बात भी तो होगी। या तो सही है। फेर इब कित देखो और किते काम। के करां, समस्या मन्नै तो या खाई जाण लाग रही है, इन बाळकां की फीस कड़ तै भरांगे, नितेश की, बुड्ढे की। या तो सही। ये काम करया करते तो ठीक चल रहा था प्रोग्राम। हाँ। ये बस सवेरे का दिमाग खराब हो रहा है, के करूँ? सुबह सुबह खबर सुणा दी उसने। आज ए कही है के? हाँ, रामू नै सुणा दी खबर, के करूँ? आज सवेरे मैं गया जिद बता दी उसने, मैं बोला, अपणा काम कोनी भाई, बता इब के करां, समस्या होगी भाई। बता, ये तो करड़ा काम हो गया फेर। बता फेर, इब घर का किस तरह चलेगा खर्चा? समस्या होगी, ऊपर तो बाळकां की पढ़ाई। बाळकां की पढ़ाई की फीस और बता। देखो भाई, जिस तरह चल रहा है उस तरह। हाँ, नितेश। ले आएगा। हाँ भाई। अच्छा, बैठ भाई। भाई, काल स्कूल की फीस देणी थी भाई। देवांगे, जरूर देवांगे भाई। हाँ भाई, कही थी मास्टरां नै। पढ़ाई किसी चल रही है? पढ़ाई? हाँ भाई, ठीक चाल रही है, बढ़िया चाल रही है। अर बुड्ढे की? हाँ, बुड्ढा भी बढ़िया करे है भाई पढ़ाई तो। बेरा कोनी, वो चंचल माणस है। पढ़ तो ले है वो क्लास में, कर ले काम। चलो ठीक सै, रोटी घाल दें इसके? ना ना भाभी, मैं आपे खा लूँ, आप दोनों बात कर लो भाई। चलो ले, खा ले। थमनै पैसां की कह तो दी, ल्याओगे कड़ तै बाळकां की फीस? ल्याऊंगा किते न किते तै, बाळां किसे के चूल्हे नीचे आग। अपणा बजरंग है ना, उस पै जाके आऊंगा, देखां बात बणगी तो। देख आओ, बण जा तो बात, मैं भी किमे काम कुम कर ल्यूं फेर। हाँ, इतने। जाया ले, मैं भी जाऊँ। और भाई, खेती खाती वाला ठीक चल रहा है? फसल फसल काट ली? काट ली। अच्छा, चलो, चलो, ठीक है भाई। बजरंग। हाँ भाई राकेश। हाँ, क्या हाल है भाई? भाई, बहुत बढ़िया। बैठ। हाँ, बैठ के भाई। होक्का पी ले भाई। होक्का, तन्नै बेरा यार, आपां कितने दूर सां इन चीजां तै। चलो, चलो, बढ़िया भाई, जितना राकेश बच रहा ना, अच्छी बात सै भाई, मैं तो बेरा क्यां तै कहूँगा। हाँ। होक्का का जमा ए क्रेज खत्म हो लिया था। बड़ले होक्का के सहारा पांच आदमी बैठ के बतला लिया करते। या तो है। भाईचारा बण्या रहंदा। अरे तो डूब गया था जमा ए सिस्टम। इब जो नई चांदी सै ना, उसनै फेर शुरू कर दिया। हाँ, एक तो जगह जगह बैठे पावां बड़े। हाँ, होक्का का अच्छा चल रहा है। बिल्कुल चल रहा है भाई। और सुणा, तैं किस तरह आणे होए? भाई, के बताऊँ, मैं तेरे धोरै एक काम आया था। भाई, बात सुण ले राकेश, रपिये ना मांगिए, बाकी चाहे भाई की जान ले ले, भाई के गेल्यां हूँ। अरे, मैं तेरे तै मिलण आया था यार। अच्छा। यो एक काम था मेरा बस, तेरे तै मिलण का है। अच्छा, मिलण आया था। बिल्कुल भाई, चलो, अच्छी बात है भाई। हाँ। भाई खातर चाय बनवा दूं? चाय कोनी पीवां भाई। नहीं? ना। के बात रे? बस मैं तो आड़ै तै जाऊं था, जांदा जांदा, फेर मैं कहा, ले यार, एक बार मिल चलां। अच्छा, अच्छा। हाँ, बजरंग। किते और किते जा था? हाँ। चलो, ठीक है। ठीक है, हैं? ठीक है। ठीक है भाई। अच्छा भाई। ले आए पीसे? कड़ै ले आया पीसे, बजरंग भी नाट गया। अर एक दो धोरै और गया, ठीक कोनी बात बणी। अच्छा, ये बाळकां की फीस तो देणी ही पड़ेगी। के करां, समस्या हो गई। भाई राकेश। हाँ बुड्ढा। हाँ भाई। आजा भाई। भाई, फीस फास तो अपणी पाछै भर लियो भाई, मन्नै मेरी किताब लेके आणी है। भाई, फीस भी भरणी है, किताब? भाई, मन्नै लोग्गां की बहुत मांग मांग पढ़ूं भाई, कै एक दिन मांगूंगा, मन्नै लागी शर्म। मैं तो भाई अपणी किताब लेके आऊंगा। किताब भी ल्यावांगे तेरी। हाँ भाई, मन्नै बहुत मांगी लोग्गां की, मैं नहीं मांगूंगा भाई। बुड्ढा, किताब भी जरूरी है और फीस भी जरूरी है, दोनों आज जुगाड़ करांगे, हैं? हाँ भाई, कर दिए। कद ल्याऊंगा किताब? भाई, मन्ने काल किताब चाहिए। कोई ना, मैं तेरे किताब ल्याऊंगा तेरी, ठीक है? हाँ, काल पक्का। मैं तन्ने पीसे दे दूंगा, तू ले आइए भाई। हाँ, ठीक सै भाई, काल मेरा पक्का काम कर दियो आप, कह दिया। भाई, कर दें, चिंता ना कर, ठीक है? ठीक। भाई, के करां? नितेश कड़ै है? नितेश नहाण लाग रहा है। नहाण लाग रहा है? हाँ। चिंता क्यों करण लाग रहे हो फिर? चिंता तो सही है। चिंता कर करके घणे और बीमार हो जाओगे, पहला ही घणे रहो हो। मैं किस टाइम काम आऊंगी, बता? ले रही है तू? ना, पीसे तो ना ले रही, पर या गुट्ठी किस टाइम काम आओगी, या ले जाओ ले। भाभी, अंगूठी किससे है? मेरी फीस खातर। ना यार, यो तो गलत है। या पढ़ाई के काम की यार, उस तरह भी घर की कंडीशन खराब है, इससे बढ़िया तो तू काम ही कर ला। ना यार, कितना कर रहे हैं भाई भाभी मेरे और बुड्ढा खातर। हम भाई तो काम मजबूरी में ये चीज आया करें। लो, और बनवा लेंगे जब नौकरी लग जाएंगे तब ये। चल, तू कह तो फिर मैं ले जाऊँ। और ठीक सै, तड़के देणी है इनकी फीस। चल ठीक सै फिर। ठीक सै, जाओ। हाँ, ठीक। कुछ नहा लिया? ना भाई, मैं कोनी नहाता यार। के बात है? बात तो के भाई, ले परेशान कर दे। फिर चल भाई, तो बात कराएं जाके। भाई चल, हाँ, बात चल। ये। लो, हाँ। या दे दो। भाई। हाँ नितेश। आपसे एक बात करनी थी। रोटी खा लो। ना ना, रोटी तो आप खाओ, हम बाद में खा लांगे। हाँ, बता के बात करनी है? भाई, म्हारा पढ़न में जी ना करता भाई। पढ़न में जी कोनी करता? हाँ भाई। के बात है? बात के होती भाई, मैं तो करूँगा काम भाई। काम करेगा? काम करूँगा भाई। बूढ़ा काम करेगा? हाँ, काम करेगा बूढ़ा भाई। के काम करेगा? भाई, मैंने मेरा काम देख रखा भाई, फर्नीचर वाला, मैं जोड़ी पल्ला काम करूँगा भाई अपना। ये बात करेगा ना? हाँ भाई, यो सही कह है, आपका हाथ भी बटा देंगे हम। और काम मेरा हाथ बटाना छोड़ो थम, थम पढ़ो। ना भाई, हम पढ़ के के करांगे, हम जो काम धंधा कर लांगे, मैं 400-500 रुपये कमा लांगे। कहाँ दे तुम फीस का जिक्र कर रहे हो, है? ना भाई, मेरा एक दोस्त है, वो विजय राज प्रोडक्शन में काम करा करे। अच्छा। बढ़िया वीडियो वाडियो बनावे वो, चढ़ भी रहे हैं, तो मेरे तै होता बड़े काम दुआ देगा वो मन्ने, और इतने रुपये मिल जाएंगे, 300-400। किसका, कैमरे कैमरे चलाने का? हाँ, कैमरे कुमरे, वीडियोग्राफी का। अच्छा। हाँ भाई। पक्का सोच लिया तुमने? हाँ भाई, मैं भाई, मैं ना देख स्कूल में जाया करता, लेकिन मैं काम सीखा करता लुक लुक के थारे पे, डरदा डरदा। अच्छा, स्कूल में भाज के यो काम करया करता? हाँ, मैं सीखा करता भाई। स्कूल में भाज भी लिया? हाँ, मैं यो काम सीखा करता भाई, मेरा मन था इस काम में। सही कहा भाई। सोच लो, भविष्य का काम से हो। भाई, सोच लिया अपन तो। अरे, भविष्य खराब हो जाएगा, मान जाओ। भाई, आपका हाथ बटवाना हमने तो। अरे, मेरा हाथ में क्या, तेरे के हो रहा है मेरा हाथ में, बता। ना भाई, सही है कि मैं काम धंधा कर लांगे और सही है, दोनों भाई कि मैं काम धंधा कर लांगे और आप भी करो, सही है। अरे लीलो, आओ ना एक बार, देखिए के कहने लग रहे हैं। हाँ, के कहो थे? ये के कहने लग रहे हैं? पढ़ाई छोड़ रहे हैं। नु काम, काम करांगे, नु कहें। तो हाँ, सही बात भाभी, हम ये काम करांगे, म्हारा पढ़न में वो ना करता मन बिल्कुल भी, 1% भी कोन पढ़ा भाई। या तो मन्ने दिखे थी। फैसला पक्का कर लिया? हाँ, पक्का भाई। तो कर लो भाई फिर, जो थारा जी में हो कर लो फिर। हाँ भाई, साथ सो फिर। तड़के मन्ने उलाहना नहीं होना चाहिए भाई। ठीक। न्यू कर, ले लो, रोटी बना ले। ठीक है, मैं रोटी बना लेता हूँ। हाँ। चल भाई। हाँ भाई, कौन सा बोल्या? हाँ भाई राजेंद्र। हाँ, हाँ। कोई बात कोनी, छोरी का ब्याह तो बढ़िया बनावा, चौपे बढ़िया लकड़ी लगावा शीशम की। हाँ, आ जा बेशक, कोई बात कोनी। के कित्ते जागी बूझ लिए रेट, फिर बाद में अपने तो राजी है। तेरे भाई पर जाजे लेवांगे यार, छोरी का ब्याह है। ठीक है भाई, आ जाइए। राम राम बाबूजी। राम राम भाई। बाबूजी, यो हनुमान मंदिर धोरै जो फर्नीचर का शोरूम है, आपका है के? अपना है भाई। अच्छा, तो काम करना था। कोई बात कोनी, कर ले। काम आवा है तन्नै? हाँ, काम सारा आवा जी। अच्छा, मेरी कंडीशन है कि हाँ जी। टाइम पर तो सुबह आना है। हाँ। और शाम को टाइम पर ही खंदाऊंगा। अच्छा। 15,000 रुपये तनख्वाह दूंगा। हाँ। और जब बीच में टाला कर दी ना एक दिन, हाँ, तो 2 दिन की दिहाड़ी काटूंगा। न्यू क्यूकर जी? काम में ओटूंगा इतना, साया का काम है। अच्छा। हाँ, जब तो मेरे तो कारीगर कोनी डटते। फिर कद आना जी? तड़के आ जाइए 7 बजे। हाँ, ठीक है जी, फिर तड़के आ जाऊंगा। हाँ। ठीक। काम लिया करूंगा खींच के। हाँ, ठीक है जी, कोई बात कोनी। सोच समझ के आ जाइए, देख लिए। ना जी, ठीक सै, काल तै आ जाऊंगा मैं। ठीक है, सुबह 7 बजे आ जाइए तो। हाँ, ठीक है, सवेरे आ जाऊंगा मैं। ठीक है? ठीक सै। ठीक है। सुना है कितना है? इन बाळकां चुप कर लिया कर, कोई आ जाए तो कैश करवाना नहीं बार बार में। के है रे यो? नींद तक काम कोनी कर सकते, पीछे ले ला रे। हाँ जी, आऊँ। पड़ेगा मारा की। आऊँ जी, आऊँ। आऊँ। 10-15 रुपये मांगना है, तनख्वाह दे दे, तनख्वाह दे दे। ना जी, इनका ऐसे हाथ पूछा क्यों है? और भाई सोनू, क्या हाल है? भाई बूढ़ा, ठीक सै? राजी खुशी? के चल रहा है तेरा? बस यो है, फर्नीचर वाला काम, थोड़े से चला। क्यों दे दे है? हाँ, दे है, जब ये काम करा है, अच्छा। और बढ़िया चल रहा है काम। ठीक ठाक सै? हाँ, दे दो ना। यार बूढ़ा, तू भाई भाई करी जा है। तेरे भाई का बने कोनी। के बात रे? भाई, खून तो खूने हो रहे। ठीक सै। तन्ने क्या लगा? बता दे रे। भाई मनसा कोनी उसका। हाँ, ठीक सै, छोड़ दे यार। बूढ़ा, जन्मदिन की पार्टी भाई, तड़के सन है। अर आणा पड़ेगा जरूर। आवांगे यार, अच्छी बात है। हाँ, आज ही बनी अपनी दोस्ती खत्म हो। ए यार भाई, दोस्ती खत्म करांगे भाई, दोस्ती खत्म, अच्छी बात करे यार, जरूर आऊंगा यार मैं। जरूर आइए। हाँ, कल शाम को पक्का, हाँ, ठीक है भाई, ठीक। चल भाई, बूढ़ा रे, उतर। चल भाई, नीचे ले जा। जाओ यार, भाई, ये चाला हो गया। होली बतेरी, होली करना भाई, जा, जा। तू चाला की हो, चले जाओ यार, ताम भाई, भाई, तो खड़े हैं। के रोला कर रखे हो? खाना चले जा भाई। अरे, बूढ़ा की बात है? वार हो रही है घणी। वार हो रही है, मैं बात कोनी भाई। दारू चल जा भाई। दारू पी रखी तने? ना, कौन का है? मैं दारू कोनी पी रखी। दारू पी रखी तने? हैं? हेलो। सोनू। हाँ भाई, बूढ़ा आ जा। बैठ भाई, बूढ़ा। भाई, तू ठीक हो? भाई, हम के गलत कह सकां है? अरे, सारी गली के बीच में तेरा थप्पड़ मार दिया। अरे भाई, देख्या करे, घर ने ले जाके मार दे रे। भाई, बूढ़ा, बात सुने, सौतेला, सौतेला आयो है। तो भाई, मैं क्या करूँ? भाई, वो तू जाने, मैं के बता सकूँ हूँ। ठीक है भाई, मैं जानूंगा, तो मैं जानूंगा, ठीक है? ठीक है। अच्छी बात कोनी है। अरे के बात होगी भाई, बात तो बता दे। भाई मैं घर ना गया, मन जान तो मार दे, मन ची काट दे भाई, मेरी दो फाड़ कर दे, लेकिन मेरा चौक ऊपर थप्पड़ मारे है ना। देख ली। किसने मारा है नू तो? राकेश ने। राकेश भाई ने थप्पड़? हाँ, मेरा चौक ऊपर थप्पड़ मारे उसने। तो भाई तो बात करांगे, क्यों के बात होगी थी इसी, पूछांगे। हाँ। भाई तो थप्पड़ मार दिया। बता। कोई ना भाई, ये तो काम ने। लो, रोटी खा लो तुम। खा रखी रोटी। के बात है? कड़े राकेश? नू किस तरह बोला बड़ा तू? बोल रहा क्या नू? भाई डट जा थोड़ा, देख सही शांति ते बात कर ले भाभी ते। भाभी कड़े है भाई? आड़े नहीं तो हाँ। भाई बाहर जा, यो आएगा। बता। भाई बैठ। किस तरह ठंड ठंड बोलने लग रहे हो रे? के बात होगी? बात क्या होती? भाई ना मेरी सारे बीच में बेइज्जती कर दी ओड़ा है। बेइज्जती कर दी मैंने? हाँ, बेइज्जती कर दी तो मेरी। काम में इसे करने लग रहा था बुड्ढा। मैंने के काम करया? मैंने किमे गलत काम कोनी करया। बताने की बात कोनी, तू समझे है, तू समझे है तने के काम करया था? हाँ। समझ रहा क्या भाई? कह दिया अपना तो किमे कहने की जरूरत कोनी। अब आज किमे करा। मत रे बुड्ढा, मान जा तू। मान रहा हूँ मैं, कह दी है। आपा पो के खा सकां अर कमावां भाई। है ले, कह दी है। इसका रोटी घाल दे इन खातर। रोटी खा रखी है, रोटी घाल दे। कोई खा सकां अर अपने कमावां भाई, अपने फैसले खुद कर जाणा हमी, ठीक सै? करवाऊं फैसले तने? हाँ, करवा रखे है। करवाऊं फैसले। फालतू नहीं। आज बेरा पाट गया बुड्ढा। पाट रहा, चल रे, खड़ा हो अड़े तै। ना भाई, डट जा। डट रहा है, चल। बोल रहा ना, डट। ले लो, आज बेरा पाट गया, ये फैसले कर सका हाथ के। कित जाओ ये भाई? कित जाओ थम? हम जावां घर छोड़ के। बहुत हो ली म्हारी बेइज्जती। थारा घर थाम संभालो, आगे तो अपना पिया बेइज्जती कोनी देखी जावे। वो थप्पड़ मारा था, उससे खातर हो रहा हुआ तेरा इतना मोटा मुंह। हाँ। मैं बताऊं तेरे थप्पड़ क्यों मारा है? अरे रितेश, तू भी सुन ले, थारी माँ की तो बस होती, वो तो सारा दिन भूखा मरण ला रहा, बामणां ने जिमावे है। अर थम उड़ै अंडे मीट खाओ, थमने शर्म कोनी आती कुछ भी? भाई तने अंडे मीट खाए, अर मेरे ते तने सारी बात भी कोनी बताई। अपना देवता समान भाई ते तने इतना गलत गलत कह्या अर साथ में मेरे ते भी कुहवाया भाई। अर तने बेरा भाई दिन रात कितनी पूजा पाठ करा करा अपना भाई, अर अपने खातर ही करा करता भाई पूजा पाठ भाई। भाभी भाई कित सही। मंदिर में जा रहा वो, थमने बेरा इसे मोड़ पागी, वो मंदिर में पाया करे। चल भाई, अब मंदिर में चलांगे भाई। भगवान, के कमी रह गई थी मेरे प्यार में कि मन्ने प्यार कोनी दिया मेरे भाइयां तै? माँ बाप का प्यार दिया भगवान मन्ने उनतै। आज वो आपके भाई ने छोड़ के जा है। भगवान, ये क्या कर दिया तू? मेरे लक्ष्मण और भरत बरगे भाई थे दोनों। मेरे हाथ तोड़ दिए, मेरे हाथ तोड़ दिए। मैं क्या जवाब दूंगा उनकी माँ ने? क्या जवाब? भगवान किस कसूर की दी है इसे सजा। भाई, भाई, मन्ने माफ कर दे। नितेश, बुड्ढा। भाई, माफ कर दे, बहुत बड़ी गलती हो गई। भाई, तेरे ते हाथ कमजोर कोनी भाई। रो ना, लो चुप कर इसने। भाई, आप भी तो रो। बस, मेरा दिल बहुत टूटा है बुड्ढा। जिस दिन तूने मेरा हाथ पकड़ा भाई। शर्मिंदा हूँ मैं भाई की बात तै, बहुत बड़ा शर्मिंदा हूँ मैं। अरे, इन हाथां तै खिलाए थे थम। हाँ भाई, आपने म्हारे खातर बेरा नी के के करा दिन रात। भाई, बहुत बड़ा शर्मिंदा हूँ इस बात तै मैं। म्हारे तै पढ़ाया लिखाया, अरे हम आपने ही भूल गए भाई। मेरे प्यार में कोई कमी थी के? ना भाई। भाई, कमी म्हारी थी, थारी कोनी भाई। लेकिन मेरा आज कमी होगी मेरे भाइयां की। ना भाई, भाई, ना भाई। पूरी होगी। ये दोनों बाजू टूट गए भाई। ना, ना, ना भाई, टूटे कोनी, हम तो पहले भी कुछ। भाई, रो ना, आप ना रो भाई। बस बुड्ढा, रो ना, रो ना बुड्ढा। बस, बस नितेश, चुप हो। चलो, घर में चलांगे। सारे मिलकर आवांगे इकट्ठे। चल लो, खड़ा कर इसने, नितेश ने, चल, चलांगे घर में। चलो, चलो। राम राम दोस्तों, आज हमने जो नाटक आपके सामने दिखाने की कोशिश करी, उसमें क्या दिखाया गया है, एक भाई भाई का प्यार, अच्छा परिवार चलने लग रहा था, खुशी खुशी तै अपनी जिंदगी का बसर करने लग रहे थे, और दूसरे की फूट में आके इस घर के टुकड़े टुकड़े हो गए थे। तो हमने दिखाण की के कोशिश करी है कि दूसरे की बहका में, सिखा में आके इस तरह कदम नहीं ठाणा चाहिए जिससे म्हारा घर पाटदा हो। और राकेश जी, आप बताओ क्यों? और एक बात और, जो दूसरे घर पड़वाने की जो ख्वाहिश रखे हैं ना, उनने भी अपना कंट्रोल करना चाहिए। क्यों किसी का घर पड़वाओ? आराम तै रहने दो उनने, अच्छी ढाल रहने दो, खावण दो, खेलण दो यार, थारे के तकलीफ हो है? बस यह कहना चाहूँ, हाँ, थम भी थोड़े सुधर के रहा करो, अपना काम तै काम रखना चाहिए माणस ने। अच्छा नहीं तो बुरा भी नहीं करना चाहिए किसी का। तो जय हरियाणा और जय हरियाणा। जय हिंद।